एती आओ रे। आओ, मैं तुमला समझा देत हूँ। काय समझाबे? एला काय कहू? ए, माँ। मम्मी कहू। मम्मी। अउ मोला छोटे पापा कहू। हमन नहीं कहन। नी कहू कहाँ रे मोर काचू हरे? नी कहू नोनी, एला। कहू कि नी कहू? भैया कबे रे, भैया कबे। छोटे पापा। चल बोल, बोल। छोटे पापा। हरामी है तो, वो कहते लड़की, नी कहू उसने भैया कहते। हाँ, अउ ते काय कबे? बड़े पापा। हाँ, हाँ, हाँ। लइका मन ला तो जान देते गोठियाते। लइका मन के सामने उसने उसने गोठिया। ले चल कुरिया म गोठियाबो त। नहीं! नी कहा नोनी, भैया का टेला है। हाँ। अउ सुन रो। ए, भैया वैया नी कहूँ तो कोचाक दूँ टूरी हो। छोटे पापा। ले ना मोला कोचाक देख। ये तो कहा ना। कैसे? सुन ना गा, हैं? अब तोर बाबा ह चल दिस हे भी। अब्बड़ दिन के बाद ही गा, तेकर ले घर दुवार ला सब ला संभालबे ते, हाँ? हाँ। अउ हमर गरु गाय मन ला ना चराए बर लेग देबे। ले ठीक अउ हमर नोनी ला 10 बजे कॉलेज छोड़ देबे। अउ हमर भैंसा नी नहाए रे, 2-3 दिन होगे, ओला नहा देबे। अउ एतवार के खाली रहूं त पैरा ल धर के दुनों टूरी घला तरिया म रगड़हूं। चुप! हमन नहा डरथन। हमन नहा डरथन गा, टंकी हाबे। नहा डरथव? हाँ। हाँ। अरे बेंदरी पिला हो। देव रे, महूं ल पियाव रे टूरी हो। ले धरे दे। ए, दे, ले चल, ठीक हे। चल रे, तोला कॉलेज ले। हाँ, ले चल, ठीक हे। लोटा धरे। ए, खुशबू। काय? एती आ तो। अउ सुन ना, हाँ, का होगे? ओए। आजकल जमाना ह ठीक नहीं हे बेटा। हाँ। हई, टूरा मन गाड़ी भट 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 चलाथे रे, ते देख ताक के चलाबे, दू झन हाबो।